व्हाट्सएप ऐप बनाए वाले मन से मैं पूछना चाहत हूँ कि व्हाट्सएप में जैसे कि हमर मन एक दूसरा ला मैसेज करथन, हैं? तो पहले तो जैसे मैसेज गलती से पोस्ट हो जात रहिस तो डिलीट करत रहेन, तो हमरे डिलीट होत रहिस हे। लेकिन अब बहुत अच्छा ऑप्शन दे हे व्हाट्सएप वाले मन कि डिलीट फॉर एवरीवन they हे। एक तो डिलीट फॉर मी है, एक डिलीट फॉर एवरीवन है। तो एवरीवन करबे तो सामने वाले के डिलीट हो जाथे। तो गलती से मैसेज कर दे, हम 1 घंटा बाद भी डिलीट करत हन तो हो जाथे। ये अच्छा ऑप्शन है। फिर मैं ये पूछना चाहत हूँ, ये ऑप्शन के साथ साथ कि ओकर मन के पास नोटिफिकेशन काबर जाथे, हैं? जैसे कि अब व्हाट्सएप में तो सबके ग्रुप रहिथे, एक ही झन तो रहे नहीं। अब यहाँ हमर फ्रेंड्स के ग्रुप है, जो नौकरी करत हे ते नौकरी वाले मन के ग्रुप है, ऐसे ससुराल के ग्रुप है, मायके के ग्रुप है। कई बार इसने होथे, अब मोरे साथ नहीं, अउ कई झन के साथ होए होही, जे मैसेज ला तुम अपन फ्रेंड में करना चाहत हो, चाहे मायके में करना चाहत हो, गलती से जहाँ नहीं करना है, वहीं हो गे। अब ले हो गे वहाँ मैसेज, हैं? अब जो मैसेज वहाँ से तेहर डाल डारेस, अब ते डिलीट कैसे करबे? डिलीट तो ते कर देस। एक तो ओनली फॉर मी, अरे ओनली फॉर मी दे के का जरूरत है? जब मैं मैसेज करे हूँ, मोला डिलीट करना है, तो एक ऑप्शन तो देच हस चैट क्लियर करे के, तीन बिंदु में जाबे तो चैट क्लियर कर लेबे। तो ते एवरीवन जो दे हस, वो बहुत अच्छा ऑप्शन दे हस, लेकिन ओकर साथ जो नोटिफिकेशन भेजथस ना, हैं, जो मैसेज डिलीट करे के नोटिफिकेशन जेकर जेकर ग्रुप में गिस और ओकर पास तहन मैसेज नोटिफिकेशन जाथे कि फलाने हर ये मैसेज ला डिलीट मार दिस, वो नोटिफिकेशन ला काबर भेजथो तुमन? कलेश कराए बर? ले ते फोन पे फोन, फोन पे फोन आथे। ले भैया, कहीं ऐसा होगे कभी कि चलो मोर गलती से डिलीट करे हो, अरे डाल दे हो गलती से, फट से डिलीट मार दो, होथे, और फट से डिलीट मार देबे। फिर कोनो कोनो मन ऐसा रहथे जो 24 घंटा एक्टिव रहथे, और मोर डिलीट मारे से पहले वह पूरा लड़ सर्राटा पढ़ डालथे। और फिर जब ग्रुप में होथे, "ए, क्या मैसेज किए थे जो डिलीट कर दिए? क्या मैसेज किए थे?" कोनो को फोन आवत हे, कोनो मैसेज करत हे, "क्या मैसेज किए थे जो डिलीट कर दिए?" फिर जे अगर मैं नहीं बतात हूँ, तो जो पढ़ ले रहिथे ना, फिर वो में मिर्च मसाला लगा लगा के ए डहार, ओ डहार, ओ डहार सेंड करथे, "ये हर ये लिखे रहिसे, एकरे कारण डिलीट मार दिस, ये ऐसे मैसेज भेजे रहिसे, ओकर कारण डिलीट मार दिस।" तो मैं सब झन ला, व्हाट्सएप वाले मन ला बस यही पूछना चाहत हूँ, काबर वो नोटिफिकेशन ला डालथो? हैं? नोटिफिकेशन भेजे की वजह से कलेश बहुत ज्यादा होथे। बहुत झन अइसने जो बार बार मैसेज करके पूछथे, "ऐसा का भेजे रहिस, ऐसे का भेज दे रहिस कि तोला डिलीट करे ल पड़िस?" काय जवाब देबे? और जवाब देना ही रही हमला, तो हम डिलीट का करबो? अब ते बता। तो फिर मैं तुमन मन से यही रिक्वेस्ट है, और सब जो देखत सुनत हे, तो ओकरे मन से यही रिक्वेस्ट है, ये मैसेज ला एतेक फैलाव कि ये व्हाट्सएप वाले के पास भी जाए। और ये जो नोटिफिकेशन वाले ऑप्शन है ना, जो जो एकर से दुखी हो, ये ऑप्शन चले जाए।